ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्य ब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वान् नवीन्वत्स समरे विजयिष्यसि आदित्या हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयामहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेश तेजस्मिरश्मिपावनः एष देवासुरगणां लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्माश विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रो धनदक्कालो यवस्यो मोह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या यश्विनो मरुतो मनुः वायुरग्नि प्रजा प्राण ऋतुकर्तो प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगपूषागभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुर्विश्वरेता दिवाकरः हरिदश्वर सहस्रार्ची सप्तसप्तिर्मरीचिमा तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्ट मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेर्पुत्र शङ्काशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी रुक्यजुस्सामपारगः घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यवीतिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्यु पिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेज रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्राग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रहे नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः
तमोज्ञाय हिमज्ञाय शत्रुज्ञाय मितात्मने कृतघ्नज्ञाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय पह्नये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजयित् प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष वेर्वानिहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एषारवे प्रभुः ये नमापत्सु कृत्स्वेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीरति राघव। पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जघामाचायथागतम् एतच्छुत्वा महातेज नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जह्पातो परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुराधार्य वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयज्ञेन महता वदे तस्य धृतभवत् अतरविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपतिं संक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेते इति आदित्यहृदयं सम्पूर्णम्।